कुमार उजाला सुरेश बेंजो ऑफिशियल चैनल गोपालगंज पलामू में उपस्थित बनी। आज हमनी के संगत कलाकार बेंजो पर यह चैनल के मालिक मास्टर सुरेश जी, नाल तबला पर बहुत ही सुंदर कलाकार बबुआ मुकेश जी, जोड़ी पर बहुत ही सुंदर लयदार कलाकार अंकुर राय जी, पैड पर सोनू बबुआ, हारमोनियम पर हमारे साथी कलाकार उदय पासवान जी बानी। आई सभी गीत संगीत के मजा लेवल जाओ। आज दहेज प्रथा से पूरा दुनिया ग्रसित बा। ऐसे कवि के कहना का बहु प्रीत गईल उरीत गईल, प्रीत गईल उरीत गईल, शादी के होत देख सगरो तिरस्कार बा। और पैसा से लइका बिकाता की नाता, दहेजवे के फैलल देख सगरो व्यापार बा। गरीब घर में बेटी बा, ओकर बाप सोचता कैसे हो, बड़ी तिलक के मांग बा। ऐसे बार बार ओकर करेजा हंसता कहत का कि बेटा के मांग सुनी फाटेला करे जवा, कैसे होई बेटी के बियाह है, कैसे होई बेटी के बियाह है। बेटा के मांग सुनी फाटला करे जवा, कैसे होई बेटी के बियाह है, कैसे होई बेटी के बियाह है। बेटा के मांग सुनी हरे करे जवा, कैसे होई बेटी के बियाह है, कैसे होई बेटी के बियाह है। बुझे न लाचारी के हो धन और रुपैया के, बुझे न लाचारी के हो फेर बा समैया के, कुछ न साधन बाटे धन और रुपैया के। बुझे न लाचारी के हो फेर बा समैया के, कुछ न साधन नहीं के धन और रुपैया के। कुंवार रही है बीतल जाता जवा,
कैसे होई बेटी के बियाह है आहे, कैसे होई बेटी के बियाह है। बेटी जनमावल देख भइल अभिशाप रे, कवन जनमावा के मिलल बाई बाप रे। बेटी जनमावल अब भइल अभिशाप रे, कवन जनमावा के मिलल बाई बाप रे। कहाँ से कहाँ से दियाई टीवी पलंग दीवानवा, कैसे होई बेटी के बियाह है, कैसे होई बेटी के बियाह है। बेटा के मांग सुनी माटेला करे जवा, कैसे होई बेटी के बेटा के मांग सुनी